तो वो ह लइका लइका टाइप से रिहिस कथे, त रोवत रहे कथे, त ओला पाए कथे ना 8 किलो। लइका ह? हाँ। अब 8 किलो कथे, अउ जइसे बतात हूँ तोला, अंधियार के बेरा, जइसे बहरी डहन धर के निकले कथे ना, ते 80 किलो ले जादा होगे कथे ओकर वजन ह। लइका के तहन छोड़ दिस। अउ वो जब चिल्लाए कथे ना, तो भयानक चिल्लाए कथे ओला। लइका से नहीं चिल्लाए? हाँ, भयानक चिल्लाए कथे ओला। मड़ियात, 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 वो कहाँ के घर आगू में छत रहा कथे, तिहाँ चढ़ गे कथे, मड़ियात, मड़ियात वो ह। मटिया ह। ये साले लइका वइका कहीं नोहरे ह। मटिया हे, ये मतलब, अउ सिटी के मन कथे ओला 1.5 फुटिया। सुने होबे? नहीं सुने हमें है। अरे, 1.5 फुटिया कथे ना, हे के मन ह, सिटी के मन। हमर डहन के मन मटिया कथे उइले। ते कभू देखे हस मटिया? नहीं देखे। मसान? मसान घलो नहीं देखे। तो कैसे जान डरे हो? न परेती नहीं दिखे, न मोला दिखे, न सुनाए, त मैं तोर काला बताहूँ, वो कैसे टाइप से बताहूँ, बता? कभू देखेच नहीं हो, कभू सुनेच नहीं होते। रेमन टूरा ह कैसे देखे रहे हूँ कथे रे? वो साले ह मोर संगवारी के हे में रिहिस कथे। अउ आमा के पीछू डहान गिस कथे, अउ गायब, अउ कुकुर मन भोंके कथे बिकट। ए साले कुकुर मन काबर भोंकत हे? वो समझ नहीं कथे, वो साले इंसान नो हरे, मोर संगवारी के रूप में आ हे, अइसे कहि के तुरंत लहुट गयो, अइसे कहे। कुछु न कुछु कर रतिस ओला, अगर गे रतिस ते। आदमी के रूप में घला आ जाथे? सब रूप में आ जाथे। त काकरो बहू बेटी के बिगाड़ कइसे करथे, वइसने तो करथे। ओकर रूप धारण करके। लइका वइका अही नहीं, हाँ। तेकर नरी ल मसक के मार देथे। जाने, टूरा लइका ही ते, अउ टूरी लइका ही ना, तो ओला जियाथे ओह, नी मारे। का ह मटिया ह कि मसान ह? मसान ह। नरी ल मसक के मार देथे लइका मन। टूरी लइका ही ना, तेला जियाथे। त टूरी ल काबर जियाथे? बिगाड़ करना रथे ओकर। अब समझ जाते हैं। जैसे वो आदमी, ठीक, ओकर आदमी, वो चल दिस कमाए बर। अब वो चल दिस, त ओकरे रूप के लेके आ जही। थोड़ी ना जानबे, वइसने बिगाड़ करथे।